सही कहो हो, फिर तो मैं अपना हिस्सा मांग ही सकूं हूँ। अर कौन सा गलत काम सै यो, मैं आज ही चली जाऊंगी। हाँ ठीक है, तू जा अर मेरे रोटी घाल दे। ल्याऊं रोटी घाल के मैं। अरे बेटा, देख, 3 साल में आया सै, घर में चांदणा सा हो गया, बाळकां बिना भी किसा रहणा सै भाई। तो भाई, रहणा तो पड़ेगा बाहर, कमावां भी, ये और घर नहीं रह लिया। अरे बेटा, तू दूर रह जरूर सै, पर मेरे न्यू रही जा सै, बेरा ना कुआं रोटी खाई होगी, कित बैठा उठी होगी, किस तरह रंधा होगा। माँ, उठ क्यां की टेंशन कोनी, सब मौज है ना। तो हमने खुद बनानी ना, हमने की मतलब, सवेरे उठते मिल जाए, दिन में मिल जाए, रात में मिल जाए, नौकरी करी अर अपने सो जाओ। ठीक सै भाई, इब कहीं इसने भी ले जी थोड़ा बहुत दिन। इसका क्या करूंगा मैं, उठ लाश का देखिए, तो खा खा के देख, गया जब ये देखिए, जम्मा पतला था, और ये डांगर देख। अरे विदेश तो देखा होगा कम से कम, हैं? विदेश तो देखा होगा। और आंडे हफ्ता एक भाई। और बेटा, मन्नै न्यू बता, उड़ै उस में किमे तनखा बधगी के तेरी? अब तनखा घणी है, तेरे तो पहुंच जाए लाख रुपये, बात खत्म। अरे बेटा, रुपये तो घणे पहुंच जा सै, फिर न्यू है, जोण सा बाळक किते अलग चल्या जा ना, माँ नै तो उसे की न्यारी सूनी रहा करे सै। तै मन्नै न्यू बता माँ, सारी बात छोड़, घर नै बता। बेटा। भाभी है, छोटला भी बहू सै, ठीक रहे कि नहीं सारे? हाँ बेटा, सारे ठीक ठाक सैं, कति मौज हो रही है। हर एक यो रहा, देख, मेरा जी लगाना, मेरे धोरै तो यो बैठा रह सारे दिन। इसका और ब्याह करवा दे माई। अच्छा, इसका करवा दूं, तै कोनी करवाओ के? अब मैं तो करवा लूंगा, ये घणी जिंदगी पड़ी मेरी तो। विदेश में करवाऊंगा भाई। मन्नै तो ऐसा लागे सै विदेश तै बहू ल्याओगा यो है। अरे नहीं माँ, किसी बात करे है, मैं करवा के उठ कराई ब्याह। ठीक सै बेटा, मैं तन्नै कहूँ सूं बस, ये आड़ै कई दिन ताईं डट के जाइए, घर नै, घर की रोटी, चूरमा, हलवा, ये खागा। कोनी, मैं 3 महीने रुक सकूं, इससे ज्यादा कोनी रुकूं। क्यों, मेरी नौकरी पै लात मरवाओ माँ, फिर तै उरै है ना भाषण दिया करेगी, निकल जा, कर ले किमे, करदा कोनी। तो तै इस छोरे के क्यों चोले मारे सै? मैं तो बताऊं सूं, करदा कोनी किमे भी। तू रहेगा इतना, यो तो माड़ा हो जाएगा, मन्नै लाग्गै ढंग। इसने तो कर दूंगा माड़ा, देख, सवेरे ने ठा के लेके जाऊंगा। अच्छा, ले। पढ़ूंगा। कॉलेज हो गया पूरा तेरा? हाँ। और फिर घर नै बैठा तू? फिर फार्म फुर्म तो भरने लग रहा हूँ। तो रिज्यूम तो भेज देता मेरे धोरै, मैं भेज देता कोई सा बालक धोरै। नू तो 24 घंटे व्हाट्सएप पे वीडियो कॉल तो बहुत कर ले तू, भाई दिखाइयो कित सै, दिखाइयो कित सै, ऑफिस दिखाइयो थारा। और रिज्यूम कोनी भेजा था तेरे पे? ये भेज दूंगा भाई। ये भेज दूंगा भाई। ठीक सै बेटा, इसकी और किते न किते तान लाग जा, मौज सी हो जाएगी। इसने जल्दी और मिलेगी माँ नौकरी। हाँ। खड़ा हो ले, लिया किमे ठंडा पानी पुनी लिया और किमे नहीं तो। जा बेटा। ज्यादा है भाई बोतल है। देख ले माँ, ये पहले भर के तो रखी अगला ने। और इसका के भाई का वो कोनी, तो आ चढ़ रहा सै, मेरा भाई आओगा, भाई आओगा, कई दिन हो गए कर दन है। बाल नहीं सूखा। नीचे का फोन। हेलो। कड़ै है? घर आई सूं। ठीक। बोल क्यूकर है तू? सही बोलूं हूँ। तो ये कड़ै सै का के मतलब है? नू नी बेरा छोटे बड्डे तै किस तरह बोल्या जाया करे? मन्नै सारा बेरा है। तू घरां है ना, घरां ही रहिए। के बात होगी? फिर सासू तै लड़ाई होगी के तेरी? मेरी लड़ाई ना छोड़, घरां ही आण लाग रही हूँ मैं, आपे बेरा लाग जाएगा तन्नै। ठीक। तीसरे दिन का काम हो गया, फिर किमे ना किमे डिमांड होगी। लग गए एक दिन सारा सौदा ही बेच के नेती दे दियो, जब ये रांद कट सके है। तीसरे दिन का काम हो गया, कदे किमे अर कदे किमे अर। तेरा दिमाग खराब हो रहा है के? के बोलण लाग रही है तू? सही बोलूं हूँ। अरे हिस्सा चाहिए तो मन्नै चाहिए। लेगी जागी कड़ै हिस्सा चाहिए, सारा काम तो मैं करण लाग रही हूँ ना। और तू ये चीज क्यां तै भूलण लाग रही है? इसमें हिस्सा बांट के अपनी भाई भाई थोड़ी ना हां, जो इसमें तो दीवार खिंचवावांगे। भाई कोनी तो भाण तो हां, अर ब्याह तो तू नुआ ना कराती, अब यो सारा कब्जा तेरा हो जाएगा। निशा, या तू कोनी बोलदी। मनीता, मन्नै जो कह दी ना। एक तो है ना तमीज तै बात कर ले। तू भी तमीज तै बात कर ले तो। निशा, आज छोड़ियो। अर के बदतमीजी है या? सारे संस्कार भूल गई के? हाँ तो या गलती तू भी दोबारा मत कर दिए हाथ ठाण की, समझ गई? अर बड्डी है ना तो इसका मतलब यो कोनी अक जो तू कुछ भी कहोगी मैं मान लूंगी आराम तै। अच्छा, मेरी बात सुन निशा, आराम तै शांति तै देख, उनका कुछ ना बिगड़े। 4 साल में कितना कुछ ले लिया उनने, कदे टूम लिया, कदे ये लिया, कदे वो लिया, सारा तो इस घर तै जाण लाग रहा है। तो जा है तो क्या हो गया, देणे खातर होगा ना आड़े। देण खातर है, इब मन्ने न्यू बेरा है, तू हिस्सा मांगण आई है, ये भी उन्हें की वजह तै आई है ना। चाहे किसे की वजह तै आई हो, तेरे सुहाण कोनी के तेरी भाण के घर में जावे है, तेरी भाण राजी रहवे? निशा, मैं जाणू हूँ, लेकिन मेरे धोरे ना तो पैसे, आधा हिस्सा के किस तरह ल्या दूंगी मैं रपिये, न्यू तो सोच। अर यो मकान बिक गया तो मैं कड़े रहूंगी? वा तू सोच, वो काम तेरा है, कड़े रहेगी, रपिये कड़े ते ल्याओगी, मेरा काम कोनी हो सोचण का। मन्ने हिस्सा चाहिए तो मन्ने चाहिए। चल ठीक है, तन्ने हिस्सा चाहिए है, अच्छी बात है। मैं पागल थी ना, जो इतनी सी थी जब माँ छोड़ के मरी थी, हर ओड़ जोड़ करके पढ़ा लिखा के ब्याह दी थे दी। तेरा हर वो फर्ज निभाया 4 सालां में, हर वो छोटी छोटी ख्वाहिश पूरी करी है, सिर्फ एक ये सोच के कदे तन्ने माँ बाप की कमी महसूस ना हो। अच्छा। पर शायद मैं गलत थी। तू एक काम कर, ना मन्ने इसके हिस्से करने, ना मन्ने कुछ चाहिए, ये सारा मकान तू ही राख ले। हाँ, तो फिर तू लिकड़ आड़े ते। हाँ। तेरा के है फिर आड़े? जब मेरे नाम होना है, तो क्यों बैठ के नया चादर भी मैली करे है? दरवाजा पर ही है, जा। चल ठीक है। बस रहने दे, ये डोंडरे करना है ना, रहने दे। हाँ जी। के बात, उरे बैठ के रोओ तम? ना, मैं तो मंदिर में आई थी, पर यो बंद है, शायद 4 बजे खुलता होगा। हाँ, तो मंदिर तो सवेरे शाम नै ही खुले है, फिर उसे टाइम आते ही क्यों आ गए? के करां जी, कदे कदे यो ऊपर आला इसे रंग दिखा दे कि रोड पर तो आणा ही पड़े। मतलब? के बात होगी जी, आप नू क्यों करण लाग रहे हो? कुछ ना जी, वही बात, आजकल अपने अपने ना रहे, धन दौलत सब कुछ पीछा घर रह गया। तो फिर उरे बैठने तै के हो जाएगा जी, अपने घर नै जाओ। के करां, और जब नू कहा करे, जब कोई किसी का ना हो ना, तो वो राजा मंदिर में, ये ऊपर आला सबका है, तो सहारा लेण खातर उरे आई हूँ। मतलब इसका सहारा? घर परिवार में कौन कौन है तेरे? घर परिवार में तो जी छोटे छोटे थे, माँ बाप एक्सीडेंट में चल बसे। एक छोटी बेबे थी, पढ़ाई लिखाई, पाली पोसी, घर बनाया उसकी खातर, ब्याही थ्याही, और 4-5 साल होए हैं ब्याह ने। घर ते धक्के मार दिए, नू बोली सब कुछ मेरा है। तो घर ते धक्के मार दिए? तो वा तो अगले घर की हो ली इब। हाँ, तो उसके सासरिया ने कुछ ऐसा वो करया ने, वो सारी उन्ने की माने है। धीरे धीरे करके सारी टूम ठीकरी जो उसकी थी, मेरी माँ की थी, मेरी थी, सब लेगी। मैं सोची चल तने करना भी के है भाई, भाण का तो कम तै कम बस्या रहेगा। देती रही धीरे धीरे करके ने। अरे घर छोड़ के उरा बैठेगी। तो जाऊं कड़े, जगह वो बंटवारा मांगे थी। अरे बंटवारा मांगे थी तो बंटवारा दे देते, सारा घर दे के आने की क्या जरूरत थी? कम तै कम खुद के बारे में तो सोचना चाहिए आदमी ने। ना जी, वो घर बड़े प्यार मोहब्बत तै बनाया था, एक एक ईंट प्यार तै जुड़ रही है, और उसमें मेरे माँ बाप की याद है। मन्ने नु बेरा उसने वो घर राखना तो है कोनी, वो किसी न किसी ती बेचेगी। तो इस तै आच्छा मैं पूरा ही दे आई, क्यों आधा हिस्सा बेच दे, आधा मैं क्यों करे इसको थी? इब रह जाएगी याद पूरी। जो भी है, और मेरा के है, ब्याही थ्याही मैं नहीं, एक भगवान के सहारे कट जाएगी मेरी उम्र, कुछ नहीं। भगवान भी पता कोनी के सोच के अच्छे आदमी का इसा काम करया करे। चलो छोड़ो, आप एक काम करो, मेरे घर ने चाल पड़ो, मैं मेरी माँ ने कह दूंगा उठे रह लियो। देखो जी, बस दुखी भरी बैठी थी, सोचू थी कोई पूछणिया हो तो मैं बस रो दूं, मैं दिमाग ठंडा हो गया। रही दूसरी बात, मैं आपने जानती नहीं, पछाणती नहीं, तो मैं घर ते क्यूकर जा सकूं हूँ? मैं उरे ही ठीक हूँ। इंसानियत भी कोई चीज होती होगी जी, या पहले जाणे पिछाणे होणे जरूरी हो आदमी ते? इंसानियत तो आजकल रही ए कोनी जी, इंसानियत तो होती तो इतना करे पाछे भी माड़े थोड़ी ना होंदी। पांचों आंगली बराबर कोनी होया करे जी। और जठे अपने साथ कोनी दिया करे ना, उठे पराए साथ दे दिया करे। और ये तो सुनी भी होगी, रावण का भाई विभीषण, राम का भाई लक्ष्मण। राम और लक्ष्मण सगे भाई कोनी थे, कजन थे, चाचे ताऊआं के थे, ठीक है। और रावण और विभीषण दोनों सगे भाई थे, लेकिन फिर भी दोनों में कितना फर्क आप देख सको। देखो जी, मैं मानू हूँ आप बहुत अच्छे हैं, और जब भी ना तो किसने फुर्सत है किसे गैर के धोरे इतना न्यू टाइम बिताने की, भाई इतना पूछने की, कोई दिक्कत कोनी। आप सुबह शाम आओगे तो आड़े बात हो जाया करेंगे अपनी। मतलब इब अपन एक दूसरा तै मिलना पड़ेगा, फिर अपनी जानकारी बढ़ेगी, फिर आप हमारे घर में चालोगे, फिर रहा करोगे। ये तो देखो जी। मन्ने एक चीज बताओ, पूरा किस तरह टाइम काटोगे भाई? कित मंदिर में घूमोगे, कित के करोगे? देखो जी, मैं किते कोनी घूमूं, अड़े सो जाया करूंगी, शायद यो परीक्षा लेता हो मेरी, आखिर में सब कुछ ठीक हो जाता हो, कहा करे सबर का फल मीठा होया करे। देखो जी, मैं तो एक इंसानियत के नाते आप तै कही है, बाकी आपकी समझ है। चालो तो घर थोड़ी दूर है, घणी दूर कोनी, बाकी देख लो। ना जी, आप मेरे हाल पर छोड़ दो। ठीक है जी। सही कहा करे, हर तरह का इंसान हो है। एक मेरी अपनी इसी जो मन्ने कदे जिंदगी में समझी ए कोनी। बेबे, मार ना दिए, तेरा भला होगा, प्लीज। के बात देवर, क्यूकर मुंह लटका रहा है? सुबेरे ठीक ठाक गया था। कुछ कोनी भाभी। क्या हो गया फिर भी? कुछ कोनी है भाभी, क्या होता? किसी ने कुछ कह दिया के? इतनी हिम्मत सै भाभी किसी की कि कोई किमे कह दे और मैं सुन के आ जाऊंगा? वो तो मन्ने बेरा है, फिर मुंह क्यों लटका रहा है? किसी ने तेरी झोटी खोली के? भाभी, सारी हाण मजाक का मूड बना रहा है, दिमाग पहले घणा खराब हो रहा है। अच्छा, दिमाग खराब ना करे, चाह पानी लेनी के? किमे कोनी लेना भाभी। और? मन्ने न्यू बता। मतलब एक आदमी सारी जिंदगी अपना घर ने चलावे, भाइयां ने पाले, भाणां ने पाले, पूरी घर की देख रेख करे, अर वे बड़े हो गए, फिर उसके लात मार दे, उसने घर ते काढ दे। किसा दस्तूर है भाभी यो जिंदगी का? मेरे तो समझ में ना, इतनी गोल गोल बात की करे तू, किसका जिक्र करे है? छोड़ भाभी, तेरे समझ में कोनी आवे। तो चाह ल्याऊं, अक रोटी ल्याऊं? बना ले चाचू, बना। ठीक है। हाँ बेटा, इब तो मैं तन्ने न्यू कहूँ सूं, बस सोच समझ के काम करांगे। एक खर्चे में दो खर्चे लिकड़ जा, बेबे ने भी ब्याह द्यां अर तन्ने भी, दोनों काम एक कबर में सज जाएगी। ठीक कहो माँ, एक तीर ते दो शिकार करे थे तो। भाई, करने पड़े, खर्चा भी बच जा और वाए बात सै, रिश्तेदार एक कबर सर दम तार जाएंगे। माँ, मैं और एक साल जोटा मार आऊंगा बढ़िया बाहर जाके, ठीक सै? तू बेबे का ब्याह कर ले, मेरा तो बाद में कर लेंगे, कोई दिक्कत कोनी। बेटा, दिक्कत तो सै ही, तू नू देख, ब्याहण जोगा तो हो ही रहा सै, किमे बालक तो रह रहा कोन्या, हैं? अर सारे बराबर के हो जाओगे, माँ भी गंगा नहाई हो जाएगी, या छोरी जा पाछे, अर तेरे बहू आ पाछे। माँ, दो आ रही है ना, उनने सेवा करवा ले, एक और आ जाएगी, थोड़ी लेट आ जाएगी, क्या दिक्कत सै तेरे? अरे तो आ जाएगी, हाँ भरेगा जिब ना, तू आठ मटोले लगाओ सै, आए गेड़े या बात कहो सै, अक मैं आगे करवा लूंगा ब्याह, अगली बार करवा लूंगा। भाई, माँ का कहना ठीक सै, माँ के जिंदे जी सारे बालक ब्याहे जा। भाई, माँ जो कहे ना, वो कर ले। हाँ बेटा, मेरे भी तो अरमान सै ना, मैं न्यू सोचू सूं, के बेरा पाटे सै, तड़के पां पसार दूं। फिर बेटा, पाछे याद आऊंगी तने, अक माँ मन्ने और ब्याह जांदी तो ठीक था। माँ। भाई, कोई किसे का कोनी बेटा। मेरी बात सुन, मैं नू कोनी कहता ब्याह ना करवाओ, मैं नू कहूँ यो सीजन और जाया हूँ, अगली बार आऊंगा फिर करवा लिए रिश्ता, ठीक सै? अरे माँ, बेटा। एक तो है ना, तू ये बावली बात ना करे। ठीक सै ना, मैं मर जाऊं, थारी खराब माटी हो जाएगी, के बता क्यों मर जाएगी तू? उल्टी बात करेगा, ये तो इसका भी करना है, यो भी रह रहा है। बेटा, इसने तो तू संभाल देगा, तड़के न्यू ना पड़े, अक वो करेगा, यो करेगा, अच्छा कमाण लाग रहा, बढ़िया काम धंधा लाग रहा, अर फिर तू आए गेड़े मन्ने गोली दे के चल्या जा सै, माँ इब की बार नहीं, इब की बार नहीं, इब का कर लूंगा। देख बेटा। इब का और अगली बार भी ना कहीं कर दी, ठीक सै? अर मैंने कहूँ था, मैं जा कहूँ ब्याणी कि मैं लेणा हो तो मन्ने बता दियो फोन करके, ठीक है? ठीक सै बेटा। भाई, मन्ने ले चल हांडे में। हाँ, काम क्यों ना कर ले? इसकी तो बेटा ये बात सै, बता के करां? कोना समझ में माँ इसके। समझ में तो बेटा ल्याणी चाहिए ना। अर देख, मैं तो नू सोची जा सूं, इब बहू दमड़ दमड़ कमावै सै, ये काम करै तै मन्नै नू ना बेरा पाटदा कड़ै के हो रह्या सै। गली में भी अड़ोसण पड़ोसण पूछी जा सै, अक भाई देख, तन्नै ये दो तो ब्याह दिए, अर ये तेरे दो और कुआरे रह रहे सै, अर ये छोरी सै, इसके खातर भी रोज जिकर रही जा सै, हम करवा द्यां रिश्ता, हम करवा द्यां। तो बस दोनों बालक ये और लपेटे जा। विक्की का तो कोई सी न कोई सी बहू आप ल्या देगी रिश्ता। और हाँ, तो अर तू भी रै, आगे ना जा, तन्नै डर लाग सै के, अर तेरे भेड्डे खां सै, न्यू कहूँ थी, तेरी ससुराल में जिकरा कर ले, कोई रिश्ता बता दे तो इसका लक्की का भी कर देंगे, कोई तेरी साली सुली हो। हाँ माँ, मेरे साला का जिकरा करया था, लक्की जोड़ है छोरी, बात बन जाए, द्या करांगे। ठीक सै बेटा, करवा दी तू। Our new कहा कर, रिश्तेदारी में रिश्ता हो जा ना, उस तै बढ़िया बात ना होंदी। अर इच्छा ना, तू तो मोनू खेत में जा आ बेटा, कई दिन हो गए गेड़ा मारी। अर तू बेटा उन भैंसां नै बांध दे जा। तू भाई डांगरां नै संभाले रहियो खेत नै, अर तू सै ना, देखे बालक घणे सै गली में, ट्यूशन टाशन पढ़ा लिया कर, ठाली पड़्या रै। ठीक सै माँ, करूंगा माँ जिकरा, गली में एक दो जगह तू भी करिए, तेरी सहेलियां धोरै। मैं बालकां का जिकरा तो कर दूं, पर मन्नै नू डर लागै सै, कदे सारे बालक कट्ठे होके तन्नै ना पीट जां, इसे मास्टर बणा मैं। हाँ, पीट जाएंगे नुए, मेरे ते बड़ा डंडा रखूंगा गैल, बोल दे फटकारूंगा। हाँ, रखा डंडा तू। फिर तो माँ, एक और ना रखा कर। आगे। के बात है? उरे क्यों बैठी भाई? मैं मंदिर में गया, उठै देख के आया, उठै तो कोनी पाई। वो, मैं कहना तो कई दिन तै चाहूँ थी, कोनी, मन्नै अजीब सा लागै है। सोचूं तो नू थी, सब तै सेफ जगह मंदिर ही पाऊंगा, पर ना, धर्म के नाम पर लोगां नै बेरा ना के रच राख्या, मेरे तो समझ तै बाहर है। आणी जाणी अजीब सी निगाह तै देखै हैं कि या उरे क्यों रहवै है, तो ज्यादा मन्नै मंदिर छोड़ दिया। मनीता, तेरे तै शुरू में भी समझाई थी, यो दुनिया का दस्तूर है, लोग बाहर तै किमें और हैं, भीतर तै कुछ और है। आपां देखांगे, आपां नू लागेंगे साफ सुथरे हैं, लेकिन जब उनका भीतर झांक के देख्या जाए ना, जब बेरा पाटा है, भीतर तो उनका गंद भरा पड़ा है। मन्नै उस दिन भी कही थी कि तू चाल मेरे गैल, घर नै रहिए आराम तै, पर ना, तेरे समझ में आवे कोनी यार। इब तो जाण भी होगी, पिछाण भी होगी, इब तो एक दूसरा तै प्यार भी करण लग गए यार। इब तो कम तै कम चाल पड़ घर नै। वो बात मैं मानू हूँ, पर नू एकदम तो जावांगे तो तेरे घर आले के कहेंगे, के बेरा एक्सेप्ट करें या ना करें उस चीज नै। खामखा फिर लड़ाई होती हांडेगी अर मैं कोनी चाहती कि मेरी वजह तै किते और किमें बवंडर हुआ। तू एक काम कर, चाल कोर्ट में, पहले ब्याह कर ले, हाँ, बाद में ना रहेगा बांस, ना बाजेगी बांसुरी, फिर तो चाल पड़ेगी घर नै। ना ना विक्की, देख मेरे तो कोई फैमिली में है कोनी भाई, मैं किस तै पूछूं, लेकिन तेरे तो भरया पूरा परिवार है, तो उन तै नू बिना बूझे अच्छा कोनी लागदा। एक काम कर, मन्नै घरां ले चाल, जो सारे एग्री होवेंगे तो ब्याह कर लेंगे, ठीक है? और ना तो फिर मन्नै किते अनाथ आश्रम में छोड़ दिए। चल। आजा। यो घर? हाँ, यो ही घर है, के हो गया? अरे घणे करोड़पति कोनी हम, गरीब से आदमी हैं, चाल। बात वा कोनी थी। तो इब के बिल्ली छींक गई है? समझे कोनी विक्की, यो ही तो वो घर है जिसकी वजह तै आज मैं दर दर की ठोकर खाती हांडूं। इसे घर में मेरी छोटी बेबे ब्याही थी मन्नै, और मन्नै कोनी बेरा था कि तू भी इस घर का सदस्य है। मतलब मोनिका भाभी तेरी भाण है? ना। निशा? हाँ, निशा मेरी भाण है छोटी। और तू एक काम कर, जो मन्नै आड़ै देख लेंगे, खामखा ना बवाल हो जाएगा। मैं जाऊँ हूँ आड़ै तै। विक्की। मेरी बात सुन मनीता, इब तक तो बेरा कोनी के होणा था, के नहीं होणा था, पर इब तो इस्से घर में रहोगी और उरे चालेगी, भीतर चल। सुन तो विक्की। माँ! हाँ। विक्की सुन। अरे, या? राम राम मौसी। निशा। तू आड़े? के बात है? धोले हो गए देख के? हाँ, इसका उरे के काम सै? इसका उरे के काम सै? माँ, तन्ने शर्म आई थोड़ी बहुत? क्यों, मन्ने के कर दिया? मन्ने के कर दिया? एक बार देखिए इस कानी, ये पाल पाल के ओड़ बड़ी कर दी, ब्याह दी, थ्या दी, थारा घर का गेट खोल दिया, और तन्ने के करवाया उसके बाद? अरे, मन्ने तो बेटा दाऊ लाड प्यार तै राखी सै, बता के कर दिया इसा? लाड प्यार तै राखी है? लाड के कर काई जाके? बेबे, मेरी गलती ना है। माँ ने मेरे पे ऊपर हमेशा दबाव गेरा। अक आज टूम ल्या, आज इतने रुपये ल्या, आज वो घर बेच के ना उसमें तै हिस्सा ल्या। मेरी गलती कोनी, सच्ची कहूँ। बेटा, एक बात बता मन्ने, माँ ने दबाव दिया, घर में कोई माणस कोन था? अरे मेरे तै बड़ा खड़ा था, इसतै बता देती कम तै कम, और किमे नहीं, मेरे तै फोन करवा देती, यो कर देता। इतने बड़े बड़े काम कर दिए तुमने, थोड़ा तो सोच लेते किमे, या तो मैं शर्म खो दी। इसका ब्याह करेगी काल, इसका गैल भी यो करवाओगी के? या भी फिर उरे तै मेरी प्रॉपर्टी लेके जागी, ले दिया इसने, तेरा भी ले जाएगी सब किमे, और इनका भी लेके जागी, कोई मतलब कोनी इनका भी। बेबे, मैं सही बताऊँ ना, मन्ने माँ की बात पर सोच्या, विचार करया, पर फिर मन्ने इन तै बात करी तो ये भी न्यू बोले, माँ सही कहवै है, जाके अपना हिस्सा ल्या। अर बल्कि इब तो वो घर भी कोनी रह रहा, माँ ने बिचवा दिया वो। शाबाश, तम भी चूड़ी पहर लो, शर्म आनी चाहिए तन्ने थोड़ी बहुत। अरे कम तै कम न्यू तो सोच लो, अपना घर छोड़ के आ रही है या थारे खातर, इसकी भाण ने ओड़ तै ओड़ करिए, तमने जम्मा भी कोन्या सोची। भाई, तै तो समझदार था, सारी दुनिया में के लिकड़ रहा है, हैं भाभी? तन्ने किमे कोनी कही माँ तै? मौसी, तन्ने आधा हिस्सा मांग्या था, मन्ने पूरा दिया। इस बात की मारी कोन दिया मन्ने अक तू इसने बिकवाइए। उसमें मेरे माँ बाप की आखिरी निशानी थी। मैं तो उस दिन की दर दर ठोकर खाती हांडण लाग रही हूँ, मंदिर में रहण लाग गई। आज बेरा पाटा, मेरे धोरै वो भी ना रहा। क्यों मौसी, जब इसने न्यू बताई मेरे ती अक बेबे गल का सेट, मेरी जिठानी लेकिन मना करगी। मन्ने मेरी माँ का पुराना सेट तुड़वा के नया बनवा के दिया। मखा तू दार खुशी खुशी बस जा क्यूकर उस घर में। पर मन्ने ना बेरा था मौसी, तू इतनी लालची बन जाएगी। कम तै कम और नहीं तो मेरे माँ बाप की खातर उस घर ने तो छोड़ देंदी म्हारे धोरै। माँ, किस तै बेचा वो घर? बेटा, मन्ने तो रामपाल तै ही बेच दिया। मेरे तै न्यू बता, क्यां की कमी थी भाई घर में? मैं कमाया कोनी करता के? मैं हर महीने तेरे 2 लाख रुपये भेजण लाग रहा, तू मन्ने बता देती और चाहिए थे तो, कम तै कम यो कुकर्म तो नहीं करती। उसका नंबर दे मन्ने रामपाल का। ना विक्की, रहण दे, शायद मेरे तै फालतू मौसी जरूरत थी। अनीता, मेरी बात सुन, पहले की बात अलग थी, पर तू इब इस घर की होण आली बहू है। मेरा पूरा फर्ज बना है, जो भी तेरी प्रॉपर्टी है वो मैं लेके आऊंगा। कितने रुपये में बेचा माँ वो? बेटा, 10 लाख का बेचा। माँ, 10 लाख का ही घर था वो बस? मात्र 10 लाख रुपया घर था? आगे दुकान भी तो थी, सारा मकान में ही था। तन्ने न्यू बेरा है, रामपाल पूरा चोर सै, और वो मकान कम से कम 40-50 लाख का पावैगा, अगर उन 10 लाख रुपये दिए तो। उसके धोरै फोन मिला और उन्ने बुला, 10 लाख रुपये दे दिए उसने, और नहीं है तो मन्ने बता, मैं और दे दूंगा। ठीक सै बेटा, कर दूंगी मैं फोन। अरे बस, रजिस्ट्री भी कोनी होई सै। अर बेटी, बस मैं इस धन का लालच में आ गई थी बेटी, मन्ने नहीं बेरा था। बिना माँ की बेटियां की तो कदर करनी चाहिए, पर मैं वो तो वा एक डायन बन गई। मौसी। जो ना बननी चाहिए थी। मौसी, हाथ ना जोड़े, इतना तो छोटे ना बनाओ हमने। अर मैं जो भी कुछ करया, मेरी भाण की खुशी खातर करया। लाडो, तुम इसे घर में रहोगे। अर रही बात, ये तो बस इस घर तै मेरा मन उठ गया, जो मन्ने इतने जुल्म करे, तो परमात्मा भी माफ ना करे मन्ने। अरे मोनिका, गलती होगी। गलती होगी, किसी की चीज लेके ने अर एकदम तो मना कर दे, ये तो ठीक है। मेरे धोरै चीज धरी थी, मन्ने दूसरी बनवा के दे दी। ना तो तन्ने तो सारा चोरी का इल्जाम मेरी भाण पर लगा दिया था। मैं भी मजबूर थी, मन्ने जाण के नहीं लगाया। बेबे, मन्ने तो यो नाट गया अक सोना गिरवी टेक दे, अक ना तन्ने राखूं नी गा। बेटी, जो पीछे नै किमे हो गया सो हो गया। अर इब सै ना धूम धड़ाके तै ब्याह करूंगी मेरे बेटे का। अर बेटी, यो घर बार सब कुछ थारी कुंजी, थारी ए सै बेटी। किमे ना चाहिए मन्ने, सिर्फ दो रोटी दे दियो, थारा जी करे तो। मौसी, किसी बात करो हो आप? ना रोटी देवांगे तो हम कीड़ियां का कुंड में सड़ांगे। अर इसा पाप हम ना कमाणा चाहते। बेटी। मौसी नहीं, माँ, माँ है तेरी या। हाँ बेटी, माँ, मैं मेरे सारे बालकां की वा अच्छी माँ बन के दिखाऊंगी। बस चिंता करने की कोई जरूरत ना सै। ठीक सै, मैं सवेरे तै भूखी तिसाई हांडण लाग रही हूँ, भूख लाग रही है। तेरे सासरे में आई हूँ, इब तो मेरा भी हो गया आधा तो। मेरे में खुआ दे किमे। अपने सासरे में आई है, चल रोटी खुआऊंगी। हाँ, चल बेटी।